भगवान शादी वादी वाला नियम बनेगे बना। अब कार रोगे कुल मेकअप पोछ लेनी चाहिए। हां ओट पता लिपस्टिक बुझाते नहीं खतो ना क्यों मानी। बहुत सी जरूरी बटे कोनो कोई शादी ब्याह जाए जरूरी होला। शादी ब्याह ना होगी तो कैसे दुनिया पर कैसे परिवार बढ़ी तू ही बतावा। हमने की अपन माई बाबू के छोड़ के आइल। बहुत हमरा के अच्छा ना लगी दूसरा के घर में भेजे तड़ू हमरा के। जनक राजा जैसा आदमी तो अपन बेटी घर रखिए ना पहले तो हमनी के का औकात बा बेटी घर रखला के बतावा तू ही। जौन रीति रिवाज बनाल बहुत तो पूरा करही कि न बाटे ना तो कोई क्या कहे कि फलाना के बहन बे सियान हो गइल अभी तक ले बियाह शादी ना कइल। तो कोई के बेटा हमने के घरे ना रह सकेला भौजी जरूरी होके चाहिए। अब तो बेटा के रखे पहला बार बुझाता कि बियाह शादी भइल बाटे तार उतर करताड़ू। अरे का करता जा महाराज तनी भेजी जा जल्दी करी जा। पाहुन हां पाहुन आवत है। अरे घाम हो लात ना बुझात मई के चली रोई गई मत आजकल के रोनी पागल मत ना इतना को रोवेला आ तुरंत 10 दिन के बाद भैया के भेज के दिन बारी धरवाई। ए घाम तो हो गइल कब बजे लेकर मैंने कहा दई जल्दी छोड़ी तो बढ़िया से ले जब ठीक मना दहेजुआ गाड़ी हटे दहेज खाती हाला कइले रहनी आ चलावे के रो उतना उठुए नहीं के बढ़िया से लिया जे ठीक ना। हम चला ले वाले के चल जाई बढ़िया ले तो लोग चिंता मत करा ना। अगर बुची जी से कोनो गलती होई त मारम पिटम मत समझा दे हम ठीक ना। ठीक बा कैसे कि बचपन में तो खाना बनाइबे ना कइली नहीं हम तो पढ़ाई लिखाई में उमर इनकर भी तो खाना बनाए सिखली कहां से। चलो माई घर बे बताई ना खाना। हां तो ओए गने माने मारम पिटम बोलम मत ना रोई मत पाहुन के हम समझा देनी ना। चलो अपने रोते दूसरों को घर वाले बाटे सबके एक ना एक दिन वहीं जाए के ना बाटे हम तो अपन माई बाबू के छोड़ के आइले ही ना बाटे अब हम के समझा दे लई बाटे बनाया हमके कहिलू ए भाऊजी। चलो बैठो बैठी पाहुन देखा पाई बढ़िया चला लेम ना। हां हम चला ले ध्यान से पाहुन देखो तनी आजकल गाड़ी छकड़ा के बात नु बबुआ रोज इन संगे ना जब बाद में जाइम हम बबुआ अपन के हर जागी रे ठीक से ले जाइब। ठीक बा अच्छा पक्के बढ़िया से धले हम पाहुन के देखब गिरम मत बढ़िया से ले जाइब पाहुन घर दुआर सुन के बाची हमार गइली।